मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। अयोध्या में रामलला के कैल गेल प्राण प्रतिष्ठा होयल पहिल आरती। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कैलन साक्षात साष्टांग प्रणाम। अयोध्या से लौटे के ठीक बाद प्रधानमंत्री नरेंद्र मोदी घोषणा कैलन कि 1 करोड़ घर के छत पर सोलर पैनल लगावल जाए। ई योजना के नाम रहत सूर्योदय योजना। विपक्षी सभे देश के अलगे अलगे मंदिर में कैलन पूजा पाठ। अयोध्या के साथे समूले देश में दीपोत्सव मनावल गए। राहुल गांधी के भारत जोड़ो न्याय यात्रा असम के बाद मेघालय में पहुंचल। विज्ञान भवन नई दिल्ली में राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू बहादुर लैकन के देलन राष्ट्रीय बाल पुरस्कार। आज लैकन से भेंट करतन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी। अपन राज्य में 12 लाख मतदाता के नया नाम जोड़ल गेल। कुल मतदाता अपन राज्य में 7.64 करोड़ हो गेलन। नगर पालिका उपचुनाव में 37% वोट पड़ल। नियोजित शिक्षक सभे के सक्षमता परीक्षा 26 फरवरी से 13 मार्च के बीच लेल जा सके है। न्यूयॉर्क से लेके नेपाल तक राम नाम के गुंज रहल। कांगो में एगो ट्रक खाई में गिर गेल, जेकरा में 18 आदमी के हे मौत के खबर। ईरानी सैनिक अपन बंदूक से अपन साथी सभे पर चला देलक गोली, जेकरा में 5 आदमी के हे मौत के खबर। विष्णु नगरी गया में भी होयल राममय। दिन के रामनवमी त रात के मनल दिवाली। लोग जरौलन दिया, छोड़लन पटाखा। गया जी में 87,000 नया वोटर के नाम वोटर लिस्ट में जोड़ल गए। ठंड से मध्य विद्यालय नरावट अतरी के शिक्षक नागेंद्र कुमार के रास्ता में हो गलन बेहोश। डॉक्टर बतौलन इनका होयल ब्रेन हेमरेज। गया कोर्ट में ठंडा के चलते एगो जज के ऑफिस में घुस गए उल्लू। अब कुछ खेल के समाचार। कोहली इंग्लैंड के खिलाफ शुरू के 2 टेस्ट मैच निजी कारण से न खेल पौतन। सूर्य कुमार यादव के आईसीसी साल के सर्वश्रेष्ठ T20 अंतर्राष्ट्रीय कप्तान घोषित कैलक है। बिहार बनल नेशनल स्कूल फुटबॉल चैंपियन। दक्षिण अफ्रीका में हो रहल हॉकी मैच में भारत फ्रांस के 4-0 से हरा देलक। जहां तक मौसम के सवाल है, ठंडा अभियो है। गया जी के पारा गिर के 4.1 डिग्री तक पहुंच गलक। चल चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।